पता बा अब गांव नजदीक आइल बा ठीक न हम के अपन कपड़ा बदल लेती जे त ठीके रही था। एक मिनट रुक अरे ये जो पुअरा मात्र गाला हो उजना हे जा नहीं। अरे ये जो ठीक बा ना निकाल जल्दी जल्दी पहना जाओ अपन रुक चल भाई पूरा काला मारी रे जल्दी पहन लियो भीख मांगे वाला ड्रेस ठीक बा। आ जौन लइका मिलिया सन मुंह दाब के लेके चल चलेगा ठीक। हां सुबह धोई दे ये 2-3 पहना एकदम भीख मांगे तू बन जा ठीक। हम ही बनत हनी जल्दी जल्दी पहन ले यार। सुन ना पहन ले कोनो कुछ चीनो मत कम ना एकदम बुझाई छे कि भीख मांगे वाला है जा ठीक तबे लइका मिलिया सन ठीक नु देख तो ठीक बन हमरो देखियो ठीक पहनो तनी नु। अरे यहां बकलो लागत तो दुनिया अच्छा से पहनी ए न पहनो सन भीख मांगवा है तनी हमर देखो ना और होरे भट्टी पे जल्दी जो कितना खोल दिए। अरे साला ठीक बा देख तो ठीक नु भीख मांगे वाला। अरे बाकी रुक रे हमरो को पहन दे मारो मुझे जल्दी दे तो भीख लियो सुन यार। अरे रुक अपन पहनो पहनो ठीक रुक रोड हिलका बान एकरा के बान एकरा के बानू एकरा के बानी एकरा के बान हमारे में और लइका चुरावल जाई। हां तो वही से न कहतनी कि बान हो तबे न छरे देख तो हो गेलो ठीक चल एकरा के बान हो ल लइका चुरावे खातिर बना हां एकरो के बान हो यो बंदी हां तुम रे केंगा बान हो रे भुला गेल बनी नु चल तो फसा ले खाली चोरवा के लइका वाला काकी से दाब ले ठीक बा। हेलो पेट ले देख ना है और दे तनी चीज सब बुझाई के बीच मांगा है देख तो हम ठीक लागत नहीं। चल अब देख तो एकदम चल चल मनी दाड़ी गदरिया भीख मार पता बा केकरा घर चले के बा जेकरा घर छोट लइकवा होइयो सन ओकरे घर एक दिन घूमत आई रही नु तो हो गौवा बानू हां हरियर का कमरिया नहीं खे जा चूल्हा बनावल बा ऊपर घर में दूगो लइका देख रहे सुगर चल आई एगो हम सुंदर लइका देखले बने घरवा में बाबे घूम रहा हरी चले की मांगल या खाली घूमे में रह जी तो हमको न कहिए ना लइको एको ना मिलियो सन पता बा नि की गाना गा गीत में ए छट मारल कान में कमारी खुला बा कोई बा तू लइका का बड़ा फोन उहे तो सोचे तनी होई तो उठा के लेके चल जाए अन्ना होई कोई तो को दे के भीख मांगे ना। हां तो दिलो खाए पिए के अरे होई त भीख मांगने डाके रखे रहता हसन एकदम पहाड़ नियम दे रखे रहता हसन यानी कि जंगल में घूम ना कर रहता कहता ना टियरी चौरवा ना भगला के जी के ले पिपा को बढ़िया मैया कुछ दे रे माई बाबा बैठते जी के आवत नहीं चौरवा तनी दे दे मैया जी के रहा इसको लइका बना इहो पे बियाट रे सुता जी के सुता आवत नहीं कुछ नहीं कोई हो रे तो हम तक तो हरे टाही में रहनी हो कितने सुंदर बाबू हरी चल तुरु के बहुत ही जोगी साला अरे की काम हो गई अरे वाले में की कहे देख कहां गई तो एक बड़ बाबू को चुराएंगे अरे हम लइका को काम करे जी ले बुझाता तो हरे ओए मन लइका चल गले मन लइका तो चलो लेके देख कहां चल ए जी कैसे था कि चल गया लइका लइका चल गया और डरो तो हो भी के भगवान जो से कयो ही ना लेके चल गया तो कवारी वाला बंद कर रहे तो लइका कहां चल गया क्या गोनी वाकरी अरे क्यों नहीं देखो ठीक है तू पी रुका जे बाबू डाल दे का छोड़ ना जोर में ना बेचारा जिनिस निकल जिनिस और बड़ी भाई उन्हें निकल अरे ने ढेर लड़का लोग को तरफ से यार ये बड़ी निकल जा खावा नहीं में से ये पत्नी जो घर वाला आवत के हम चल तनी लेके चलो गुच्ची
नहीं दादा